नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज बिच्छी से दुश्मन ला खतम करे के मैं तरीका बतात हूँ। जेन भाई प्रयोग करना है, मैं बताहूँ वैसे करना है। सबसे पहले तोला बिच्छी पकड़ना है। बिच्छी पकड़ना है तोला सात, एक काला वाले, भूरा वाले, मतलब तीन ठा भूरा और चार ठा काला वाले पकड़ना है। ओला पकड़ के लान के सामने में रख। सामने में रखे के बाद 10 ठा लींबू रही, लींबू ल पइसे लाइन मार, पूरा गोल भार कर, पूरा घेरा बना ले। अब बीच में रही, मतलब ये है, का बोलथे, बिच्छी है, तो ओकर ऊपर कारी पिनी चावल मंतर पढ़ पढ़ के से फेंकना है, मतलब बिच्छी ल मारना है। सेंदूर बंदन मिला के मार ओला। ओकर बाद कहूँ भी भेजना है, तो लड़की के ओकर नाम, ओकर पता बोलना बिच्छी ला, अउ ओकर मंतर मैं बतात हूँ। कारी गाय के 84 पूछी, कारी बिछी, भूरी बिछी, सफर बिछी, चढ़ बिछी, मोर चढ़ाए मुरकुट चढ़ाए, महादेव पर्वत जा, मोर चढ़ाए जा, दुश्मन घर चढ़ जबे। एकर यही मंतर है, दुश्मन घर चढ़ जा कह दे, तो वो जाके सीधा दुश्मन घर जाही, अउ चढ़ के ओकर पैर ला काटही, काटी चाहे वो 2 घंटा के अंदर खतम। वो डॉक्टर घर लेगही तभो नहीं बच पावे, वो कहूँ भी रहे वो खतम हो जाही। जय माँ काली।